নমস্কার দর্শক বন্ধুরা, আপনাদের সকলকে স্বাগত জানাই আজকের এই বিশেষ দিনে। আজ দেবী অন্নপূর্ণার পুজোর দিন। শাস্ত্রমতে এই দিনটি অত্যন্ত শক্তিশালী একটি দিন। এই দিনে যে ভক্ত ভক্তি ভরে মা অন্নপূর্ণার পুজো এবং আরাধনা করেন বা তার কোনো মন্ত্র জপ করেন, তার জীবনে কখনো অন্যের অভাব হয় না। সংসার থেকে দূর হয় দারিদ্র্য, কষ্ট এবং অভাব অনটন। বন্ধুরা, মা অন্নপূর্ণা হলেন অন্নের অধিষ্ঠাত্রী দেবী। তিনি শুধু খাদ্যই দেন না, তিনি দেন সমৃদ্ধি, শান্তি এবং জীবনের পূর্ণতা। বিবাহের পর শিব এবং পার্বতী কৈলাসে সুখে বসবাস করছিলেন, কিন্তু দারিদ্র্যের কারণে একসময় তাদের মধ্যে বিবাদ শুরু হয়। একদিন শিব রাগের মাথায় পার্বতীকে মায়া বলে অপমান করলে তিনি কৈলাস ত্যাগ করেন। পার্বতী চলে যাওয়ায় ত্রিলোকে অন্যের অভাব দেখা দেয়। ভক্তদের রক্ষার জন্য শিব ভিক্ষার সন্ধানে বের হন, কিন্তু কোথাও তিনি ভিক্ষা পান না। পরে কাশীতে তিনি এক দেবীর কথা জানতে পারেন, তিনি সকলকে অন্ন দান করছেন। সেখানে গিয়ে শিব বুঝতে পারে সেই দেবী আর কেউ নন, পার্বতী নিজেই অন্নপূর্ণা রূপে বিরাজ করছে। শিব স্বয়ং তার কাছ থেকে অন্ন ভিক্ষা গ্রহণ করেন। এরপর শিব কাশীতে অন্নপূর্ণার মন্দির প্রতিষ্ঠা করেন এবং চৈত্র মাসের শুক্লা অষ্টমী তিথিতে সেই মন্দিরে দেবী অবতীর্ণ হন। সেই থেকে দেবী অন্নপূর্ণার পুজো প্রচলন শুরু হয়। এই ব্রত পালন করলে সংসারের দারিদ্র্য দূর হয়, ঘরে অন্ন এবং অর্থের অভাব থাকে না, পরিবারে সুখ, শান্তি এবং সমৃদ্ধি বৃদ্ধি পায়। তাই বলছি বন্ধুরা, আজ এই অন্নপূর্ণা পুজোর দিনে আপনারা অন্নপূর্ণা পুজোর ব্রত রাখুন আর না রাখুন, আজ অবশ্যই 108 বার শ্রবণ করুন অন্নপূর্ণা গায়ত্রী মন্ত্র। এই মন্ত্রই আপনার জীবন বদলে দেবে। মাথায় রাখবেন, মা অন্নপূর্ণা তার সন্তানকে কখনো খালি হাতে ফেরান না। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি অন্নপূর্ণা গায়ত্রী মন্ত্র। ওং ভগবতে বিদ্মহে মহাশ্চর্যৈ ধীমহি তন্নো অন্নপূর্ণা প্রচোদয়াৎ। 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 ওং ভগবতে বিদ্মহে মহাশ্চর্যৈ ধীমহি
तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि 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 तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि
तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महाश्चर्यै धीमहि
तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात्। ॐ भगवत्यै विद्महे महश्चर्यै धीमहि तन्नो अन्नपूर्णा